Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। यां चिन्तयामि सततं मयि सा विरक्ता, साप्यमीक्षति स जनान्यसक्ता। अस्मत्कृते च परितोष्यतीति दिक्काचि दिन्या, धिक् ताञ्च तञ्च इमाञ्च माञ्च माञ्च। से चलेगे पृथ्वी पर सज्जनो, बडी बडी माडी हवेली छोडन चलेगे। आपण काई कथा, आपण काई? ते परकी देते प्रेम, खाते बोलून भ्रम। माया मुरळेनी भरम, भुलगे नीतीसे धर्म। वा भाई। फेरो किदे खोटे कर्म। माया कळेनी भ्रम, भुलगे नीतीसे धर्म। पडी जन पडगो फेरो, किदे खोटे कर्म। हस्तस्य भूषणं दानम्। सज्जनो, आपण जे दान करते विया, ओस पुण्याई सज्जनो, कर्ण सोनो दान किदो तो, पण वरो मेळ कोनी लागो, मेळ कोनी लागो। थोडा दन छ सज्जनो, ये अमर हेवेन कोई कोनी आये। जन संत केमेले छ, सुन सुन रे मारा लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। सुन सुन रे मारा लोभी रे जीवडा। अरे भाई वा। एक दिन सब छोड जाणार। सुन रे मारो लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। सुन सुन रे मारो लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। सुन सुन रे मारा लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। सुन सुन रे मारो लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। रुदंती भयो पाशाः पारणेर भयो जायते, इच्छा येथे क्रियाशीलो पारणेर भयो जायते लिखा। हा, यम केरो छ हनुमंतेन, हनुमंता, तार डोकरीन जर लेन आये हात्या, तो यमेर जे फासो रच, वरो पाणी हेजारो छ केलागो, काई करू केलागो, आवडी पुण्याई छ हात्या तार केलागो। ज्याचे आयुष्य नाही लोका, तेही देखा निमाले। सज्जनो, बडे राजा महाराजा वेत्ते पृथ्वी पर, 3 वीणा 36 36 वर्ष अंजनी मातान मळो तो। अंजनी माता म्हणजे हनुमंतरायार याडी, हमार गाम मायरी कोनी काई, बिन काई। हा, अंजनी मातान तीन वेळा मळो तो 36 36 वर्ष शिल्लक, तरी पण डोकरी आज छेनी। सज्जनो, ज्याचे आयुष्य नव्हे लेखा, तेही देखा निमाले। सज्जनो, जन संत केमेले छ, सुन सुन रे मारा लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। सुन सुन रे मारो लोभी रे जीवडा। एक दिन सब छोड जाणार। आणु एक लेना, आणु एक लेना। साथ चालेनी कोई रे। भाई बेन कुटुंब कल्याण। छ जाना केरे छा, पण बारक्या असो उंदर रच। यो घरे माय धासच, वो घरे मा आवच न, वो घरे माय धासच, कोठाम जावच न, कोठा मायती वाडियाम चलो आवच, आवडा को उंदर। पण महाराज, एक जर गोदडी खादो, एक जर गादी खादो, आख्या परिवार पाचेक साल नक्कीच पोशेऊ। पण कवडा उंदर हुशार छ, उंदर। हा, असो काम वताळच ऊ। नेमको हमार भाऊ महाराजेन वायान जायरो, इस्त्री कपडार करन लाणू, कपाटे मेलणू, आन उंदर कताणू। ओन काई घरेम कपडा कमी वेत्ते काई? एखादी गोदडी कतरे रेती, चटाई कतरे रेती, रग कतरे रेती, जुने कपडा कतरे रेती, भेन देख कवडा हुशार छ उंदर। पुठे लारती कतरे नी। बरोबर आंगेती कतराच वागडा। खिसे कन। भेन कतरा जको कतरा खातो लेणू, वरो पेट तरी भरा जाय। हा, अतरा बोलो चित्रो बारीक बारीक वतच मेलदच वागडा। न शिडतू आवो न, न केती चिटकातू आवो न, काही करतू आयनी। वो मनक्यान बोलेच जायनी। वरो फक्त चेहरा देखणो। अच्छो कोसलारो कपडा जर कतरनाको तो। देखो उंदरेरो स्वभाव, म कोनी केरो भेन काई? हा, दुर्जन स्व स्व भावेन परकार्ये विनाशती, नोदर तृप्ति मायाती मोक्ष वस्त्र भक्षकः। गीता के मेरे सज्जनो, तो देखो आपण घणे उंदर छा। हा, केरे छे ढेर भजने मा, सुन सुन रे मारा लोभी रे जीवड़ा। हमारे शोभाबाई पवार, डोकरार पोती, इनो सामती 51 रुपया। बेबाबाई आढे, इनो सामती 51 रुपया। अंजूबाई निवास राठोड, इनो सामती 51 रुपया। सत्तूबाई पवार पिंपरी तांडा, इनु सामती 51 रुपया। रामेश्वर शंकर आढे, इनु सामती 51 रुपया। माता, हो, हो काई, अरे वा, धन्यवाद तो नगड्या। वा, हवनी, तारो इनाम हेणू नियम। हो। धन्यवाद, धन्यवाद माता, धन्यवाद छ। शंकर सोमा आढे जमाई, विनु सामुती 101 रुपया देणो, हनु आकडा बनावं लागच जमाईन। हा, कसो छ? रेणुका रोहिदास चव्हाण, वाटूर तांडा, इनु सामती 51 रुपया। गुलाब जमला आढे, इनु सामती 51 रुपया। सखूबाई शंकर आढे बेटी, इनु सामती 51 रुपया। सुनील सुभाष आढे, इनु सामती 51 रुपया। यमुनाबाई रामकिशन राठोड, इनु सामती 51 रुपया। शांताबाई तुकाराम राठोड, इनु सामती 51 रुपया। देखो माता, तमने अधिकार अतरा छ, हा, अधिकार असो छ माता, तमार कुकु कपाळ भरन छ। वोरो वर्म तमनेन कळतो तो। आजेर दुनियाम कमी छ, कहा कमी छ, म केनी नाम रखाड़ेवाळो छेई। पुराणेती म सिद्धांत करन खालेवाळो मनख्या छु। माता, तम देखो, आजी भी हमारी लारेर सालेरी 85, 70, 80, 90 सालेरी हमारी माता भेना देखो, अवडा कुकू लगावती ती वो, वो कहा लगावती ती? मालक लई जिम रमतो आई चाय करन लगावती ती काई? कोनी। लोक लगावच करन लगावती ती काई? कोनी। हा, वोरो वर्म वेत्तो, एक परपटन नावेर देवी तमारे वो कपाळे प वास करच। हा, भागवत कच। अन वो तम एक दन जर न लगाए, तो एक दनेर बदलेम मालकेर दी दन आयुष्य कमी करच ऊ देवी। हा, माता, आजी काई केतो रियूं तमार बदलेन, हनु 51 ती जर सुरुवात कीदे तो। हा, जन संत केमेलेच, मत जाओ रा गोरी बाले मारे, मत जाओ रा गोरी बाले मारे। मत जाओ रा गोरी बाले मारे। मत जाओ रा गोरी बाले मारे। मत जाओ रे बोरी बनेम। म्हणजे काई खाली गाम छ काई? कोनी, जत काटा लगा मेले छ, वत मत जाओ। जत गतिरोधक छ, वत समाळन जाओ। हा, बोरी बन वन केमेले सज्जनो। पण देखो, विचार करेर बात छ, बेटा, तमनेन आत मेल जाऊ छु। कुण केरी छ? कतरी पिल पिलान केरी छ, बेटा, केरी दरवाजे मत जावजो, केरी आंगणे मत जावजो, हाई बाडग्या छोडन मत जावजो, हाई एक यात्रा परिसरे माईती कती मत जावजो। बेटा, गामेवाळा घणे खराब छ, तांडेवाळा घणे खराब छ, लकडी लेन आहे, तमनेन मारे। बेटा, कती जायेर छेचा, आतज बेटरो भेन काई, तमनेन म खायेन लादू छु, बिस्किट दछ वनून, टोस्ट दछ वनून, ब्रेड दछ वनून, जन वो बेठेरच बिचारे, बारीक बारीक पिलपिला कतरी कतरी भारत चलेगी, जे भिडेन काई छ, वनूर बिस्किट खागे, टोस खागे, 2-3 वाजता डोकरी चली आवन केरे, याडी, तार केणु चुकीरो हेतो क लागो, काई हेगो बेटा, गामेवाळा कोनी सता याडी, हा, तांडेवाळा कोनी सता याडी, आतू जातू रस्तावाळा कोई भाटा मारे कोनी याडी, आपण भावकीवाळाच हमार नरडो फोडा के याडी देगे क लागो। हा, आप कतरार काई छ वनू काई मेळ छ काई? हा, घणे। पण देखो, विचार करेर बात छ, म रामायणे माईती केरो छु सज्जनो, केनी बोलेवाळो मनख्या छेचा। हा, सुलोचना केरी की मामा, इंद्रजितेन मार नाकेच करन केरेच क लागो, म वत जारी छु अन ई बात काई पूछेर छ काई क लागो। पण मोठे मनख्या अधिकारी पुरुषेन पूछणू, ई मार कर्तव्य छ क लागो, अन कुण छ क लागो, कोई छेई क लागो, मारच भावकीवाळ छ। प्रभु राम, रावणेन मारण जारो छी बात खर छ, पण इंद्रजित मरतो विये तोच रावण मरछ, नी तो तमार टप्पर छेई क लागो, तमार काई लायकी छ क लागो ओन मारेर। रावण काई सोपा मनख्या हेतो काई? आहा, आपण काई क्यों केरा भजनेम तो काई अर्थ छेई कोनी गुरुजी? रावण मजाल छेई क लागो, फक्त इंद्रजित, पण इंद्रजित कु मरिये? हाई खुटी कुण वताय? विभीषण। कुण केन मराय? भावकीम मराय सजनो। कारण संत केमेलेच, मत जाओ रा बोर बाले बाला। मत जाओ रा बोर बाले बाला। पण हिंद तो रावणार देतो। Hello, hello. बडे बडे महाबली सोबतले देतो। वा, वा, वा। रामबाण मारतानी तो पराण लिदो, मत जाओ रा बोर बाले बाला। मत जाओ रा बोर बाले बाला। ए बोरी बणे माही दुर्योधन गेतो। भाई सोबतेम ले गेतो। वाह भाई वाह। भीम गदा मारतानी तेरो पराण लिदो, मत जाओ रा बोर बाले बाला। मत जाओ रा बोर बाले बाला। ए बोरी बणे माही नारद मुनी। वाह, वाह। बाळ बिना गमा दिनो वेगो नारदीनी। वाह भाई। सात ससरा। उत्तम भीमा राठोड, येनु समुती 51 रुपया, गजानन उत्तम राठोड, येनु समुती 11 रुपया देने मावच। धन्यवाद छ, धन्यवाद छ जनो। म एक ये भजनेरो विश्लेषण कर देवाळो छु, मारो कार्यक्रम थांब्याळो छु, गुरुवर्य आन बेठे हेरे छ जनो, मारा अंगा मेले छो। तो देखो विचार करे वात छ, ये भजनेम कडवा काई के मेले छ, बोरी बण हिंडतो नारदार घेतो, उ काई चिल्लर चालर मनक्या हेतो काई गांजा पियेवाळो। तिन्ही भुवनेर रक्षण करेवाळो मनख्या। पण देखो काई मागो भगवंते कन, कृष्णा, काई वेडो छ बापू केलागो तू। बाप रे केला, 16,108 नारी आती भली काई करावली केला, एखांदी नी केलागो मन। हा? आतरी भली काई करावली केलागो तू। एखांदी नी केलागो। अरे काई मांगरो छी केलागो तू। अरे चिल्लर वात मांगरो छी। अरे जे महले म कोनी देखाव तोन, ऊ राणी तार केलागो। आहे, भगवान हेतो सजनो। पण विचार करे वात छ, कुणसे मनसे कु बोलणू। हा। जे धुंडतो हिंडो वागडा ई महल जावो, कृष्ण परमात्मा। वो घरेम जावो, पूजा करतो देखावो। ये घरेम जावो, रमतो देखावो। काई वात छ बापू केलागो। पण असो घर लाभो, ओर सवता भेन बेटी हेरी, अन वत कृष्ण परमात्मा छेनी। अरे बाप रे केलागो। एर पेक्षा म मर जाणू, जको ठीक रिये केलागो। निकळोन काई छ वावडीम पडो, नारी रूप तयार हेन भार निकळोन भिल्लेती वाया करणू लागो। सज्जनो, 60 छिचार जाणू लागो न एक छोरी। भगवानेन भी मांगेन विचार छ सज्जनो, जना संत क मेले छ जगत जननी उमा भवानी गाऊ तारो नाम। आता जोडावे हमारी रे। चंदन चावळ तोला चढाऊ सेवा भोळा। मन खुशीरो पावन रे। आशा बाळेरी आशा मिटार से।